और बड़ेल की जेलों में रखना देश के लिए खतरा है फिर भाग सकते हैं ये ये आप आप एक मिनट इनको बंदी रहे वही जगतार सिंह तारा है जो केश कत्ल करके फरार रहा तो इन्होंने एक जो है गर्दन देने के लिए तैयार रहा हूं अपना वेशभूषा नहीं बदलूंगा बंदी सिंह उनको कुछ कट्टरपंथी लोगों ने बना दिया बंदी सिंह नहीं है वो टेररिस्ट हैं उनको देश की सबसे बड़ी अदालत ने सजा दी राष्ट्रपति ने फांसी दी बलवंत सिंह राजोड़ा को ये टेररिस्ट हैं टेरिस्ट ही है, रहेंगे ये देशद्रोही हैं आज भी बब्बर खालसा के संबंध जो हैं पाकिस्तान के आतंकवादियों के साथ आईएसआई के साथ हैं किसी तरह सतवंत सिंह जयंत सिंह ने इंदिरा गांधी का गनमैन बन के उसको उठाया मेरा गनमैन मेरे पीछे खड़के मेरे पीछे गोलियां मार दे इससे बड़ा विश्वास का आदमी हो सकता जिन्होंने कॉन्स्टिट्यूशनल पोस्ट के ऊपर बैठे सरदार बेन सिंह की हत्या नहीं की अकेले की देश के संविधान की हत्या की देश के तिरंगे की हत्या की बब्बर खालसा के इन आतंकवादियों ने और और उतने और कितने लोग सेक्ट्रिएट में शहीद हुए ਸੱਚੀ ਕਾਲ ਲਗਾਤਾਰ ਦੇਖ ਰਿਹਾ ਕਿ ਜਿਵੇਂ ਕਈ ਦਿਨਾਂ ਅਮਿਤ ਸ਼ਾਹ ਦੇ ਬਿਆਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਈ ਪ੍ਰਤੀਕ੍ਰਿਆਵਾਂ ਸਾਹਮਣੇ ਆਈਆਂ ਤੇ ਪਿਉਰਾ ਤਾਰਾ ਹੋਣਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਚਿੱਠੀ ਹੈ ਕੋ ਵੀ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦੀ ਆ ਪਰ ਉਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਹਿੰਦੂ ਸੰਗਠਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਰੋਜ ਜਤਾਇਆ ਗਿਆ ਕਿ ਇਹ ਚਿੱਠੀ ਬਾਹਰ ਕਿਵੇਂ ਆਈ ਤੇ ਅੱਜ ਪੰਜਾਬ ਦੇ ਗਵਰਨਰ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰੀ ਵਿਰੇਸ਼ ਢੜਲੀਆਂ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਐਂਟੀ ਟੈਰਰਿਸਟ ਫਰੰਟ ਤੋਂ ਢੜਲੀਆਂ ਜੀ ਜੇ ਕੋਈ ਗੱਲ ਆਪਦੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਨਵੇ ਕਰਤੀ ਤਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਫਿਰ ਅਤਰਾਜ ਕਿਉਂ ਹੈ ਤੁਸੀਂ ਗਵਰਨਰ ਸਾਹਿਬ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਗਏ ਹੋ ਦੇਖਿਏ ਮੈਂ ਲੋ ਗ੍ਰੈਜੂਏਟ ਹਾਂ ਕਾਨੂੰਨ ਜਾਣਦਾ ਹਾਂ ਕ हाई कोर्ट में मैं मेंबर में हूं बाहर का बात एक है कि जेल के अंदर से कोई चिट्ठी बिना सुपरिनटेंडेंट के सेंसर होके जा नहीं सकती वो चिट्ठी मीडिया तक कैसे पहुंची कौन लेके गया जब एक आतंकवादी की मुलाकात आती है वो टेरिस्ट हैं जिन्होंने कॉन्स्टिट्यूशनल पोस्ट के ऊपर बैठे सरदार बेन सिंह की हत्या नहीं की अकेले की देश के संविधान की हत्या की देश के तिरंगे की हत्या की बब्बर खालसा के इन आतंकवादियों ने और और उतने और कितने लोग सेक्रट्रियट में शहीद हुए वो आतंकवादियों की मुलाकात कौन करने आया उनकी चेकिंग होगी जो अंदर से आया है उसकी मुला चेकिंग होगी वो लेटर जेल में था अगर वो बाहर भेजना था तो वो सुप्रेंड भेजेगा जेल के में बंद कैदी को आतंकवादी को कोई क्योंकि उनकी बंदी तब तब खुलती है जब सारी बाकी बंदियों की बंदी बंद, बंद, बंद हो जाती है बडैल जेल में इस तरह ही पटियाला जेल में है वो लेटर कैसे आया आज हमने कंप्लेंट की एंटी टेररिस्ट फ्रंट इंडिया आज पहली बार नहीं पिछले 25 साल से कानूनी लड़ाई बब्बर खालसा के खिलाफ पाकिस्तान के खिलाफ जरनैल सिंह भिंडरामवाड़े के खिलाफ हमने 2009 में केस पाया आज हमने मांग की पूरे देश के गुरुद्वारों से जर्नैल सिंह भिंडरा वाला की फ़ोटोएं अजैब साहब से अजैब साहब से करतो तो वाले की फ़ोटो दिलावर सिंह की सतवंत सिंह की बेंद सिंह की फ़ोटो में हटें वहाँ गुरु तेग बहादुर की लगे गुरु अर्जुन देव की लगे गुरु गोविंद सिंह की लगे माता गुजरी कौर की लगे ਪੰਜਾਬ ਦੇ ਅੰਦਰ ਹੋਰ ਇਤਿਹਾਸਕਾਰ ਹਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਬਚਾਇਆ 62 71 ਦੀ 65 71 ਦੀ ਲੜਾਈ ਲੜੀ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਲੋ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿਉਂਕਿ ਤੁਸੀਂ ਬਾਰੀ-ਬਾਰੀ ਤੰਕੀ ਸ਼ਬਦ ਵਰਤਦੇ ਹੋ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹਾਲਾਂਕਿ ਬੰਦੀ ਸਿੰਘ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਉਹ ਇਸ ਕਰਕੇ ਸੁਣੋ ਸੁਣੋ ਇੱਕ ਮਿੰਟ ਗੱਲ ਸੁਣ ਲਓ ਬੰਦੀ ਸਿੰਘ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਇਸ ਕਰਕੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਜੇਕਰ ਸਜਾਵਾਂ ਦਾ ਵੀ ਲਾ ਲੀਏ ਤਾਂ ਇਹ ਸਜਾਵਾਂ ਬਹੁਤ ਜਿਆਦਾ ਕੱਟ ਚੁੱਕੇ ਨੇ ਤੁਸੀਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜੇ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ ਬੰਦੀ ਸਿੰਘ ਉਹਨੂੰ ਕੋਈ ਕੁਛ ਕੱਟਰਪੰਥੀ ਲੋਕੋ ਨੇ ਬਣਾ ਦਿਆ ਬੰਦੀ ਸਿੰਘ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਟੈਰਿਸਟ ਹੈ उनको देश की सबसे बड़ी अदालत ने सजा दी राष्ट्रपति ने फांसी दी बलवंत सिंह राजौवाणा को ये टेररिस्ट हैं टेरिस्ट ही रहेंगे ये देशद्रोही हैं आज भी बब्बर खालसा के संबंध जो हैं पाकिस्तान के आतंकवादियों के साथ आईएसआई के साथ हैं और ये और नहीं देश, नहीं देश, नहीं के, नहीं। देश के देश के एक मिनट देश के गृह मंत्री अमित शाह को चिट्ठी लिखकर धमका रहे हैं कि हाँ हमने कहा हमने हमने मारा है हम माफ़ी नहीं मांगते बलवंत सिंह राजौवाणा की लेटर कैसे चली गई बाहर मीडिया में कैसे चली गई जबकि वो ही चिट्ठी भेज सकता है ਜੇਕਰ ਉਹ ਆਮ ਵਿਚਾਰਧਾਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦੇ ਨੇ ਉਸ ਸਮੇਂ ਦੀ ਕਿਉਂਕਿ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਦੋਸ਼ ਜਿਹੜੇ ਉਸ ਫੈਸਲੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜੇ ਕਿਹਾ ਜਾਵੇ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਤਲ ਕਰਿਆ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਦਾ ਜਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੋਰ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕ ਮਰੇ ਤਾਂ ਉਹਦਾ ਇੱਕ ਉਹ ਤਰਕ ਦਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਉਸ ਸਮੇਂ ਦੇ ਦੌਰਾਨ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਨਾਲ ਵਧੀਆਂ ਵੀ ਬਹੁਤ ਹੋਈਆਂ ਉਹ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਮੰਨਦੇ ਹੋ ਵੀ ਵਧੀਆਂ ਹੋਈਆਂ ਦੇਖੇ ਆਪ ਇਸ ਮੈਟਰ ਕੋ ਡਾਇਵਰਟ ਨਾ ਕਰੋ ਹਿੰਦੂ ਸਿੱਖ ਭਾਈਚਾਰਾ ਏਕ ਹੈ ਅਗਰ ਸਿੱਖਾਂ ਕੇ ਸਾਥ 84 ਮੈਂ ਦੰਗੇ ਹੋਏ ਹਮਨੇ ਉਨਕੀ ਵੀ ਨਿੰਦਾ ਕੀਤੀ पैंती हज़ार जो है हिंदू परिवार मरा पंजाब में क्या किसी सिख जत्थेबंदी ने आवाज़ उठाई कट्टरपंथी ने क्या जगतार सिंह हवारा ने चिट्ठी लिखी अम, अमित शाह जी को कि पैंतीस हज़ार हिंदुओं के साथ इनजस्टिस हुआ पैंतीस हज़ार हिंदुओं को आज भी पैंतीस हज़ार हिंदू जो है उसमें से दिल्ली टेंटों में रह रहे हैं गलत बात ये आतंकवादी हैं और सुनिए आप कह रहे हैं ये बेन्द्र सिंह की हत्या के बाद इन्होंने फिर बड़ैल जेल में सुरंग खो ये किस चीज़ का रियलाइज़ कर रहे हैं ये अमित शाह को कह रहे हैं हमने कोई गलती नहीं करी हम कोई माफ़ी नहीं चाहते इनको तो ज़िंदा रखना और पंजाब की और बड़ैल की जेलों में रखना देश के लिए खतरा है फिर भाग सकते हैं पर पर ये आप एक मिनट आप इनको बंदी सिख कह रहे हैं ये वही जगतार सिंह तारा है जो केश कतल करके फरार रहा अपना गुरु दसवें गुरु ने कड़ा केश कृपाण कंगा ये क्या चीज़ें बनाई थी पंज तो इन्होंने एक जो है केश कतल करवा लिया बंदी सिख ਮੇਰੀ ਗਰਦਨ ਕਾਟ ਮੇਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਕੇ ਨਾਮ ਮੇਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਕੀ ਆਨ ਕੇ ਲਿਏ ਮੈਂ ਆਪਣੀ ਗਰਦਨ ਦੇਣੇ ਕੇ ਲਿਏ ਚਾਰੋਂ ਆਪਣਾ ਪੇਸ਼ ਪੋਸ਼ਾ ਨਹੀਂ ਬਦਲੂਗਾ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਸ਼ੰਡਲੇਆ ਸਾਹਿਬ ਜੋ ਤੁਸੀਂ ਆਪ ਦੱਸਦੇ ਹੋ ਵੀ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਤੁਸੀਂ ਸਟੂਡੈਂਟ ਵੀ ਰਹੇ ਹੋ ਤੇ ਹੁਣ ਚਲੋ ਤੁਸੀਂ ਮੈਂਬਰ ਵੀ ਹੋ ਬਾਹਰ ਦੇ ਫਿਰ ਜਦੋਂ ਗੱਲ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਵੀ ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਹਰ ਇੱਕ ਬੰਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸਵਾਲ ਪੁੱਛਦਾ ਹੈ ਜੇ ਕਿਹਾ ਜਾਵੇ ਸਰਸੇ ਵਾਲੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਤੁਸੀਂ ਪੂਰਾ ਜਸਟੀਫਾਈ ਕਰਦਦੇ ਹੋਗੇ ਪਰ ਉੱਥੇ ਕਾਨੂੰਨ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੀ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਜਿਹੜੀ ਰੂਪਰੇਖਾ ਉਹਨੂੰ ਚੇਂਜ ਕਰ ਦਿੰਦੇ ਦੇਖਿਏ ਇੱਕ ਆਮ ਕਨਵਿਕਟ एक आम कैदी को और एक टेरिस्ट को ये सेम नहीं हो सकते डेरा प्रमुख हार्ड कोर क्रिमिनल नहीं है उनकी अपील सेशन कोर्ट की अपील हाई कोर्ट में सब ज्यूडिस है जब तक टिल सुप्रीम कोर्ट उनको कैदी बना नहीं देती और ना ही उन्होंने कोई संविधान की उल्लंघना की उनके ऊपर एक एलिगेशन लग गया है क्या सेशन के फैसले हाई कोर्ट से बदले नहीं जाते क्या हाई कोर्ट के फैं? इनको तो सुप्रीम कोर्ट तक राहत नहीं मिली राष्ट्रपति तक राहत नहीं मिली और फिर जेल में चिट्ठियाँ लिख कर कह रहे हैं हाँ हमने मारा हम कोई माफ़ी नहीं मांगते बेन सिंह को मारा है बेअ सिंह गुरु का सच्चा सिख है जिसने पंजाब को अमन दिया पंजाब को रंग रंगला पंजाब बनाया हम इन आतंकवादियों को जब तक तिहाड़ में शिफ्ट नहीं कर देते हम डी आज गवर्नर साहब ने हमें कहा कि ये बदलेंगे भी पंजाब में शिफ्ट भी होंगे और सुप्रीटेंडेंट ने कैसे चिट्ठी लिखी डीजीपी उसके ऊपर कार्रवाई करेगा हमारा संघर्ष जारी रहेगा और जो ईमान सिंह मान ने सिमरजीत सिंह मान हिंदुओं की वोट नहीं लेता प्रेस कॉन्फ्रेंस करे कि उसने हिंदुओं की वोट नहीं ली वो सनातन को बदनाम कर रहा है भगवान राम को बदनाम कर रहा है उस भगवान राम को बदनाम कर रहा है जिसका दसवें गुरु गुरु गोविंद सिंह ने गुरु ग्रंथ साहब के अंदर जिक्र किया है कल डीसी जड़े रमेश चंद्र रहे सी उस ब्लू स्टार ਦੇ ਸਮੇਂ ਦੇ ਦੌਰਾਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀ ਕਿਤਾਬ ਲਿਖੀ ਬਹੁਤ ਲੰਬੀਆਂ ਡਿਟੇਲਾਂ ਨੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਉਹਨਾਂ ਦਾ ਚੈਪਟਰ ਆ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਲਿਖਦੇ ਨੇ ਵੀ Hindu دہشت گرد ਹਾਲਾਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਇਹ ਵੀ ਜ਼ਿਕਰ ਕਰਿਆ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਬਹੁਤ ਸਾਰੇ Hindu ਵੀ ਉਸ ਖੜਕੂਵਾਦ ਦੀ ਲਹਿਰ ਤੋਂ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਹੋ ਕੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਸੀ ਦੇਖਿਆ ਜਬ ਤੱਕ ਮੈਂ ਉਸ ਕਿਤਾਬ ਕੋ ਪੜ ਨਾ ਲੂੰ ਗੋਨ ਥਰੂ ਨਾ ਹੋ ਲੂੰ ਮੈਂ ਉਸ ਕੇ ਉਪਰ ਕੋਈ ਟਿੱਕ ਟਿੱਪਣੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਤਾ ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜੋ ਡੀਸੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਉਸ ਟਾਈਮ ਕੇ ਦਨ ਡੀਸੀ ऑपरेशन ब्लू स्टार के टाइम के जो भी डीसी थे ग्रेवाल साहब उनको ये कहूंगा कि हिंदू कभी दहशतगर्द नहीं रहा लेकिन अगर कोई तिलक वाला भी राष्ट्ररोही करेगा आतंकवादी बनेगा मैं उसका भी विरोध करूंगा और जो लोग मुझे कहते हैं कि मेरा एंटी डिस्मेंट सिखों के खिलाफ है हिंदू और सिख एक ही तर, एक ही सिक्के के दो पहलू हैं ये मेरा पंजाब का प्रधान सिख खड़ा है पर वो कहते हैं कि قوم ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਦੇ ਹੀਰੋ ਮੰਨਦੀ ਆ ਸੂਰਮੇ ਮੰਨਦੀ ਆ ਤਾਂ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਵਿਰੋਧ ਕਰਦੇ ਹੋ ਥਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਨਾ ये कौम ये कौम नहीं है ये कट्टरपंथी हैं गुरु ने कहीं नहीं लिखा किसी ग्रंथ साहब में किसी कुरान साहब में किसी बाइबल में किसी रामायण गीता में नहीं लिखा है कि जो बम आर डी एक्स लगा के निर्दोषों की हत्या करते हैं वो किसी कौम के हीरो हो सकते हैं वो गद्दार हैं वो सिख कौम को उन्होंने नीचा दिखाया पूरे देश में इसी तरह सतवंत सिंह बहन सिंह ने इंदिरा गांधी का गनमैन बन के उसको उड़ाया अब मेरा गनमैन मेरे पीछे खड़ के मेरे पीछे गोलियां मार दे इससे बड़ा विश्वासघात नहीं हो सकता सतवंत सिंह बेन सिंह के दर अजायब घर में इनकी फोटो में लगाकर जो है दरबार साहब के अपमान है और जिस तरह पिंटरा वाले ने दरबार साहब को पवित्र किया इस तरह इनकी में लगाकर भी दरबार साहब की पवित्रता भंग किया जबकि गुरु साहब ने उसके चार दरवाजे बनाए थे किसी भी जाति का आदमी आए ਤਿੰਨ ਵਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਰਾਜਪਾਲ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਆ ਮੰਗ ਪੱਤਰ ਦਿੱਤਾ ਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਉਹਦੇ ਤੇ ਕਾਰਵਾਈ ਕਰਨਗੇ ਉਹ ਖੈਰ ਸਵਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਚੁੱਕਿਆ ਵੀ ਚਿੱਠੀ ਬਾਹਰ ਕਿਉਂ ਆ ਗਈ ਤੇ ਚਿੱਠੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸੈਕਸਰ ਸੁਪਰੀਡੈਂਟ ਕਰਦਾ ਤੇ ਉਹ ਚਿੱਠੀ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਪ੍ਰੋਟੋਕੋਲ ਆ ਪਰ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਮੈਂ ਗਵਰਨਰ ਨੂੰ ਜਿਵੇਂ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰਕੇ ਮੰਗ ਰੱਖੀ ਹੈ ਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਪੂਰੇ ਮਾਹੌਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਕੇ ਕਿ ਕਿਹਾ ਜਾਵੇ ਕਿ ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਸਿੰਘੀ ਬੰਦੀ ਸਿੰਘਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਲਹਿਰਾਂ ਚੱਲ ਰਹੀਆਂ ਤਾਂ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਹਿੰਦੂ ਸੁਗਠ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਰੌਲਾ ਪਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿ ਅਸੀਂ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਚਾਹੇ ਭਿਉਰਾਤਾਰਾ ਦੀ ਗੱਲ ਹੋਵੇ ਚਾਹੇ ਹਵਾਰਾ ਦੀ ਗੱਲ ਹੋਵੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਐਕਟ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕਰਦੇ ਆ ਸਾਰੇ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਅਸੀਂ ਖਿਲਾਫ ਨਹੀਂ ਹਾਲਾਂਕ சண்ட